राम राम बे सारियां ने। राम राम। एक सेठ सेठाणी थे, अर बे उनके एक बेटी, अर वो बेचारे सीधे थे, अर उन धोरै 10,000 रुपये, अर अपणी बेटी ने पढ़ावे लिखावे। तो वा सेठाणी न्यू बोली, न्यू करे, ये 10,000 रुपये है ना, तू जो गाम का बड्डा सेठ नी है, उस धोरै अमानत का रूप में धर आ। जब म्हारी या बेटी स्याणी हो जाएगी ना, और ब्याहण जोगी होगी, तो ये रुपये म्हारे ब्याह में काम आ जाएंगे, कदे म्हारे धोरै खर्चे जा। अर बेबे वो लेके उन पीस्यां ने उस सेठ धोरै चल्या गया। बोला, लाला जी राम राम। बोला, राम राम भाई। बोला, मेरे धोरै 10,000 रुपये हैं, और ना मैं तेरे पे ब्याज बट्टा लेता, और तू है ना, इन्हें संभाल कर रख ले, जब मेरी बेटी की शादी होएगी ना, मैं जब ले लूंगा, जब दे दिए। बोला, भाई बड़ी बढ़िया बात है, मैं तो रख लूंगा। तब उन्ने रख लिए। तो सहज सहज वा उसकी बेटी स्याणी हो जा है और उसका ब्याह दे दे है। तो फिर जावे सेठ उस लाला जी धोरै। बोला, लाला जी राम राम। बोला, राम राम भाई। बोला, मैं जो 10,000 रुपये दिए थे ना, वह दे दे, बेटी की शादी आगी। बोले, शादी आगी तो कर ले, 10,000 मेरे ते कद दिए थे? बोला, मन्ने दिए थे, याद कर ले। लिखवा के कोना आया। हाँ। बोला, भाई, मेरे ते कोनी आना दे रख्या। तब सेठ ने तो मुश्किल होगी कि तू अपनी छोरी ने कित ते ब्याहवैगा, पैसे भी गए और इतने दिन हो गए, और इन्ने तो धोखा दे दिया। तब वो 10-5 आदमी स्याणे स्याणे इकट्ठे कर ल्याया। न्यू बोला, देखो जी, मन्ने इस ते 10,000 रुपये दिए थे, आज यू मेरे देण ते नाटै है, और मेरे छोरी का ब्याह है। बे वहाँ जो आदमी थे वो न्यू बोले, अक तू न्यू करे, तेरा छोरा है ना? बोला, हाँ छोरा है मेरे धोरै, मतलब 8-10 साल का। बोला, उसने लेकर और शंकर के मंदिर में चढ़ जा, और उड़ै जाकर न्यू कह दे कि मेरे इसने 10,000 रुपये लिए थे और उल्टे कोनी देंदा। हाँ, तो फिर हम मान लेंगे। हाँ, तो वो तो बेचारा सच्ची था। फिर भी, हाँ, फिर भी है ना, अपने लेके उस बेटा ने और मंदिर में जाके कह दिया, हाँ, अक भाई मेरे तो मन्ने 10,000 रुपये दिए थे लाला जी, तो लाला जी नाटै है। तो बे न्यू कह के उतरण लग गया ना, भगवान की करनी इसी हुई, उसका छोरा पड़कर मर गया। हाँ, और सारे न्यू कहण लग गए, भाई, यू लाला जी तो सच्चा है, यू तो झूठ कहवै था। ज्यांतै इसका छोरा मरया है। तब घरां को तो रोया पीटा और अपने घरआली तै बोला, अक देखे म्हारी गेल किसी बणी, औलाद भी गई, पीसा भी गया। तो ब्याह ने तो टला द्यां हां, यू ब्याह भी तो म्हारे पै होंदा नी है। और इस छोरे ने अपना माटी मुट्टी दे द्यां हां। और भाई फिर अपना काम धंधा लाग गए, म्हारे धोरै को आना तो रह्या नी। तो कांधे ला के बे उस छोरे ने अपना माटी देण चाल पड़्या। तो न्यू कहा, तीन आदमी जा थे, तीनां में तो एक का नाम तो सत्य, एक का त्रेता और एक का कलयुग। हाँ, तो वो जाता जाता उस सत ने बोला, अक देख भाई, मेरी गेल के बणी, मन्ने तो सच्चा नेम दिया था, फिर भी मेरा छोरा मर गया। तो इसके कुछ सच बोलने की भी कोई कीमत नहीं। और सत बोला, मेरा बस की बात नहीं, पाछले तै बात करे। तो त्रेता तै पूछण लग गया, त्रेता भी बे न्यू बोला, मेरा बस की बात नहीं, पाछले तै बात करे। कलयुग तै पूछण लग गया। कलयुग न्यू बोला, बोला, के बात है? बोला, साची बताइए। बोला, साची या है जी, मन्ने 10,000 रुपये दिए थे बेटी की शादी खातर, वो नाट गया। बोला, फिर इब जो मैं कहूंगा वो करेगा? बोला, करूंगा। बोला, न्यू कर, वही जो 10-5 आदमी तन्ने कट्ठे करे थे, उन्हें कट्ठे कर ले। और कट्ठे करके और इस छोरे ने लेकर और मंदिर में जाकर न्यू कह दिए, मेरे तै झूठ बोली गई, मन्ने 10,000 कोनी दिए थे, मन्ने तो 10 लाख दिए। न्यू कह, 10 लाख दिए थे, मैं तो झूठ बोली गई। बोला, यू कर देगा? बोला, मैं 10 लाख दे तो नहीं रहा। बोला, मैं जो कहूँ वो कर देगा कि नहीं? बोला, कर दूंगा। तब उसने तो वहाँ अपना 10 आदमी इकट्ठे करे और जाकर न्यू बोला, जी मेरा छोरा तो न्यू मरया है, मेरे तै तो झूठ बोली गई। मैं है ना 10,000 कोनी दे रहा था, मैं तो 10 लाख दे रहा था। और वहाँ गांव आले न्यू को जो इकट्ठे कर रखे, अक बोला, भाई, जब साची बात होगी तो हम इस पर दिवावांगे। और पहले तो उनने मान ली तू झूठ बोल रहा, तेरा छोरा मर गया, तो तू कड़े दे रहा था। तो बे न्यू कही ना उसने, अक मैं तो है ना 10,000 कोनी दे रहा था, मैं तो 10 लाख दे रहा था। और उस छोरे ने तले लेके उतरन लग गया, तो उस छोरे में भी प्राण आ गए, जिंदा हो गया। हाँ, तो सारे लोग न्यू कहण लग गए, भाई, यू तो 10 लाख दे रहा है। लाला जी देणे पड़ेंगे। देख ले, जब तक यू झूठ बोल रहा था, अर इब तक गेल गेल करणी आ गई, 10 लाख देणे पड़ेंगे। ले लाला जी ने तो मुश्किल होगी। लाला जी ने बोल्या, ना, मेरे तो बेईमाना ही आ गया था, इसने 10,000 दिए थे। हाँ, 10,000 दिए थे अर मेरे तो बेईमाना आ गया था जाते। लाला जी डर गया कि 10 लाख देणे पड़े। हाँ। सारे कट्ठे हो गए ने बोले, रुपये 10 लाख देणे पड़ेंगे। हाँ। इब का इसकी सच्ची बात है। हाँ। अतः बेबे लाला जी ने देखे 10,000 के 10 लाख रुपये देणे पड़े। अतः कलयुग में है ना, कई बार कलयुग में सत भी काम लाला का तो 10 लाख गए होंगे। हाँ। तो कलयुग में सत भी काम कोन करता। नेम तो है ना, झूठा भी कुछ नहीं। हाँ।